नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, हमर राजधानी रायपुर हा लूटपाट के, नशाखोरी के अउ चाकूबाजी के हब बन चुके हे। जी हाँ, आप एकदम सही सुनत हो, काबर कि आए दिन कुछ न कुछ हरकत होत रथे। अभी जो खबर मिले वो विधानसभा थाना क्षेत्र के हरे, जहाँ पर रेव पार्टी होत रहिसे, जहाँ कि ओमन लड़का लड़की मन मिल के वहाँ पर दारू, नशा, पता नहीं काय का एक से एक नशा करके ओमन ह पार्टी करत रहिसे। ओमन ला पुलिस मन समझाइस भी हे कि अतेक डीजे बजाओ मत, अतेक ज्यादा मत करो, लेकिन ओमन समझाइस में भी अउ हुल्लड़बाजी करे लग गे। तब पुलिस एक्शन में अउ ओमन ला दबिश करिस हे। मैं बताना चाहूँ कि 22 झन मन अरेस्ट होए, जेमा कि सात महिला हरे। अब बात अइसन हे कि ओमन ला अरेस्ट करे के बाद ओकर माता पिता मन ला इत्तला कर दिए हावे कि तुमन हा भाई अपन लइका मन ला का शिक्षा देथे, मन का करत हे, हरकत का करत हे। देखो, एक से एक नशीला पदार्थ के मन सेवन करत हे अउ रात कन इमन ह रेव पार्टी करके खुद तो व्यस्त होते हे, बाकी मन ला अस्त व्यस्त करत हे। विधानसभा के मामला हे अउ पिरदा गांव के जेडी फार्म हाउस में पूरा घटना होवत रहिसे, जेमा जब पुलिस ला खबर चलिस तब पुलिस तुरंते पहुंचिस अउ एक्शन मोड में आ गे।